सुन ना ओ कोकिला, मैं तुंहर घर गे रहेंव खाए बर, त रसोड़ा में जाके तुंहर पाद देंव वो। रसोड़े में? हाँ, अब कैसे करतेंव? जोर से पदासी लागत रहिस मोला। शर्म आनी चाहिए। ले, निपोरी, पादे में शरम आही कहीं? तें नी पादस का, बता तो। छी! देखत हस, देखत हस, कैसे छी कहाथे? पदरी नहीं तो। बस! ए नहीं वो कोकिला, करिया तो मजाक में पदरी कह दिस। ले, ले वो, गलती होगे, माफ कर दे लइका ला। रहने दो, ये सब नाटक रहने दो। देख कोकिला, तोर सुनत हन त एकर मतलब ये नहीं कि हमन चुप रहबो। चुप रहने में ही तुम्हारी भलाई। चल बे मोटू, भइगे मैं काम में जात हूँ, ये कोकिला पदरी संग में झगड़ा नहीं करूँ। तुमसे तो एक भी काम ढंग से नहीं होता है। अच्छा, पादे के काम मोला अच्छा से आथे, तोर मुंह में पाद के दिखाओं का? छी! अब काबर छी छी कहत हस, हैं? अब काबर कहत हस? तो इंसान कहलाने के लायक नहीं है। हाँ, हमन तो कुकुर बिलाई हरन। कैसे रे मोटू? बकवास बंद। हमन करत हन तेमे बकवास, पदरी नहीं तो। आगे एक शब्द भी नहीं। ए, वो कोकिला, झगड़ा ला बंद कर अब निपोरी, कंझट लाग गे मोला। अच्छा सुन ना कोकिला, तुंहर घर के एक झन टूरी ला सेटिंग करे हूँ मैं, हाँ, अउ शादी घलो कर डारे हूँ भाग के, ते जानत हस कोन हरे वो तेला? राशि? ए कोकिला, तो राशि ल सेटिंग करे हूँ, तेहू ल जानत हबे करिया। अब कैसे कराऊँ भाई? ए कोकिला जी, अब एकर मन से तो गलती हो गे, त मैं कहत रहेंव माफ कर दे मन ला। अब अउ कैसे करे सकबो, शादी घलो कर डारे हे मन हा। कोई बात नहीं। ये, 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 कोकिला पदरी, राशि अउ मोर शादी बर राजी हो गे रे।